ओ मिठा तेज करा दे रे, म्हारी मौज करा दे रे। हाय गाइस, मैं बोल रहा हूँ थारा अपना राव फरमान ठाकर। मेरी ओर ते अस्सलाम वालेकुम, आदाब, नमस्कार, प्रणाम। मेरे सारे दर्शकों वास्ते एक और खुशखबरी सै कि म्हारा भाई नवाज अंजुम, जिस तै हम पिछले 11 साल से पड़ रहे थे कि नवाज अंजुम आजा, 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 इब वो आए गयो भाई। इब नवाज अंजुम आ गया तो उसने पाक हरियाणवी कल्चरल टीवी बना लिया। तो इब सारे भाइयां से अरदास है, इसका चैनल ने घणा से घणा सब्सक्राइब करो और खूब फैलाओ। और हमने पता है नवाज अंजुम भाई पिछले 30 साल से स्टेज की दुनिया में मेहनत कर रहे हैं और पिछले 11 साल से हम इसके पाछे पड़ रहे थे कि आजा वीरे हरियाणवी में आजा। ये म्हारा भाई हरियाणवी में आ गया, तो इंशाल्लाह तुम देखोगे पाक हरियाणवी टीवी के ऊपर थारा अपना इस भाई ने भी, राव फरमान ठाकर भी आण लग रहा है पाक हरियाणवी टीवी के ऊपर। मैं अर नवाज अंजुम मिल के माँ बोली हरियाणवी के ऊपर और घणा से घणा थारा वास्ते अच्छा से अच्छा एपिसोड लेकर आवांगे और अच्छे से अच्छे आर्टिस्ट लेकर आवांगे। बस इब थम तोली तोली ना जल्दी जल्दी इब्बे जाओ, पाक हरियाणवी कल्चर टीवी ने सब्सक्राइब करो, लाइक करो और घणा से घणा आगे शेयर भी कर दो। बहुत बहुत घणी घणी बधाई हो नवाज अंजुम जी, थारे से सल्यूट है म्हारा थारे कानी।